जा तो जाके आराम कर ले, ले मैं बनाऊंगी चाय। खड़ी हो। ना बेबे, तू बैठ जा, आराम तो मैं बना लूंगी। ए तू सारा दिन काम ए नी करदी रह, कोई नी, मैं कर लूंगी। कोई बात नी बेबे, के घणा काम है, तीन जी हैं घर में, तू बैठ जा, आराम तै मैं बना ल्याऊंगी। ठीक सै, कर ले भी, तो कड़ा मानने थी। ठीक है। देख, दो उंगल की है, के किस्मत पुट्ठी छोड़ी, के बाग छोड़े राम नै, जमे नी तरस आया। भगवान नै जमे दया नी आई, के होगा के नहीं, मेरे तो कुछ नहीं समझ में आता। राम राम भाभी। राम राम बिंटू। ठीक सो भाभी? हाँ ठीक है बिंटू, तू सुना। ठीक ठाक भाभी। भाभी, ताऊ किधर है? ताऊ तो तेरा खेत में जा रहा है। अच्छा, चल खेत में मिल लूंगा फिर मैं, काम भी खेत का है। ले बेबे। ले बिंटू, चा ले ले। भाभी, पिंकी कानी भी लखा लो। पिंकी कानी के लखावां? मतलब मेरा यो है कि इसका ब्याह की किमे सोची के तमने? बिंटू, हमने इसतै कई बार कह लिया, भी तू अपने घरां चली जा, फिर के करां, या जानती तो कोनी। न्यू कह मैं तो इस घर में ब्याही आई हूँ, इसे घर में तो मेरी अर्थी जाएगी। बोल फिर आगे तै मैं के कहवां? बात तो इसकी भी ठीक है भाभी, फिर कदे तन्नै, ताऊ नै इसके बारे में कह के देख्या है? बिंटू, सोचा तो कई बारी है मन्नै, पर मन्नै इसा लागे है तेरा ताऊ कोनी मानने। भाभी, बात चला के तो देखो एक बारी, ताऊ माने या ना माने, मैं कह दूंगा, एक बारी मैं बात करके देख लूं। ना बिंटू, तू तो क्यां ना कहवै, ले दखा मैं तेरे ताऊ आगे बात चला के देख ल्यूं, ना के कहवैगा। हाँ भाभी, बात छेड़िए जरूर, इसकी जिंदगी का सवाल है यो, सारी जिंदगी इसके दुखाए में थोड़ी कटेगी। बात तो ठीक कहवै है बिंटू, इबे उम्र के होई है इसकी, हालक तो याणी ए है। दखा तेरे ताऊ नै कह के देखूंगी, अर जे नाटैगा थोड़ा सा जोर दे के मनाण की कोशिश तो करूंगी। ठीक है भाभी, मैं चाल्या फिर, हैं? ठीक है बिंटू। बिंटू ने भी वाए बात कह दी जो मेरा मन में थी। जब इसके हालात कानी देखूं तो ऊं तरस आवे, और जब या मेरी आंखां आगे आवे तो वा तेवर याद आवे। हे भगवान, तू ए किमे राह दिखा दे। पी ले बेबे चा। के के पी ले, मेरा तो जी नहीं करता चा नै। क्यों, सही कोनी बन रही? ना, चा में कोई कमी कोनी, बस ऊं कोनी मेरा मन करता। यो मेरे जेठ के करण आया था? ये कुछ नहीं, ये तो बाबू नै पूछण आया था, तो बोला काम है किमे। पिंकी, एक बात पूछूं, जे तो बुरा ना माने? ना बेबे, बुरा क्यों मानूंगी, पूछ तू। तेरा आगे पहाड़ बरगी जिंदगी पड़ी है, तो अकेली कुकर काटेगी, तेरा दूसरा ब्याह करवा दूं? बेबे, तन्नै मैं भूंडी लागूं के इस घर में, जो तू इसी इसी बात करण लाग रही है? ना पिंकी, मन्नै भूंडी कोनी लागदी। अक मैंने ऐसा कोई काम कर दिया? ना, ना, तन्नै कुछ कोनी करया। तो पता के है, तो एकली रहवै नी, एकली दिखा हांडदी, मेरे पे देखी कोनी जांदी, मन्नै तरस आवे तेरे पे। और मैं तेरा कानी देख के कहूँ, और मेरा जी कोनी करता अपना तै दूर भेजण नै तन्नै, पर मैं के करूँ, मजबूर हूँ। मैं अकेली कित हूँ बेबे, तू रही, बाबू रहा, सब रहे, मैं क्यों अकेली हूँ? सारे हाँ तेरे धोरै पिंकी, पर मैं नू सोचां, अक भी तू भी अपनी जिंदगी में आगे बढ़े। जे मेरा देवर होंदा नी, तन्नै मैं अपनी छाती तै दूर भी नी होण देऊं थी। फिर के करूं, जो भगवान नै मंजूर था, उसका आगे भी बस तो के चालेगा। लेकिन आगे आपां अपनी आगे तो संभाल सकां हां। कुकर तू एकले जिंदगी काटेगी? बेबे, मैं तो अपनी जिंदगी नी, थारी छाया में काट लूंगी। ए तू म्हारी छाया में तो सदा ही रहेगी। मैं नू सोचूं, तेरा भी घर बस जाए, तू भी अपने बालकां में मगन रहवे। ए, मैं तो तेरे बालकां गेला खेल के ही खुश हूँ, उन्हें में मगन हूँ। जो वे मेरे तै नू कहे ना, "चाची, चाची", बस उनके मुंह तै यो शब्द सुन के ना मैं अपने सारे गम भूल जूं हूँ। बेरा नी बेबे, तेरे दिमाग में के चल रहा है, मन्नै तो ऐसा लागे तू अपने तै दूर करण की सोच रही है मन्नै। पिंकी, सुन तो भी। मैं इसनै कुकर समझाऊं, इसका भलाई के बारे में सोचण लाग रही हूँ। मखा अपनी जिंदगी कुकर काटेगी या एकली। मैं तो इसकी भला की सोचूं थी अर या गलत समझ गई। या नू सोचा कदे बेबे मन्नै घर तै बाहर काढण की कर रही हो। राम राम ताऊ। राम राम मिंटू भाई। किसा दुखी हो रहा ताऊ? के दुखी होना था, ये पांच चार भरोटे उड़ै पड़े थे नीचाण में। पाणी देणा है। म्हारे तै बता दिंदा, हम कर दिंदे। कोई नहीं, हम भी तेरे बालक सां, को दूसरे थोड़ी हां। ना, कोई दूसरे तो कोनी समझदा मैं। चलो तो। हाँ। के ज्ञान, और ठीक सो ताऊ? हाँ, ठीक है। किस तरह आया था मिलण? न्यूए आया था ताऊ, मैं उसके बारे में बताऊं था, थोड़े पीसे रह रहे थे अपने। हाँ। और उसमें ताऊ थोड़ा टेम लगेगा। अरे, इस बात की क्यों चिंता करे करे तू? पीसे देणे हैं, किसे दूसरे के तो नहीं देणे? दूसरे के। एक बात बता, हाँ। मन्ने कदे तगाजा करया है? ना ताऊ। फिर तन्ने क्यां की सोच होगी? तगाजा तो कोन करया ताऊ, फिर भी मेरा फर्ज बना था, मखा एक बार ताऊ ने बताना जरूरी है। 2 दिन लाग जाएंगे, कोई कहने की बात है? लगेगा थोड़ा। कोई बात नहीं। हाँ। 2 लाख देओ, 4 लाख देओ, कोई तेरे पे बोझ नहीं देंदे। ना, ठीक है ताऊ। ताऊ, एक बात और करनी थी। हाँ, बोल बेटा, के कहेगा? पिंकी बाबत बात करनी थी ताऊ। पिंकी बाबत के करनी थी भाई? उसका ब्याह की बात करनी थी ताऊ। इबे उम्र के हुई उसकी? भाई, उसकी उम्र हुई है, के हुई है, ना हुई है, उससे तन्ने के मतलब? और उसका ब्याह किसे तै करेंगे कि ना करेंगे, उसका तन्ने कोई मतलब नहीं, वो तो हम देखांगे। तै कौन हो भाई बीच में? मेरा कहना तो कोनी बनता ताऊ, फिर हूँ भी तो मैं घर का। पिंकी का के मैं बुरा सोचूंगा? घर का है तो घर की ढाल रहो। ये बड़ी बड़ी बात करने की तन्ने कोई जरूरत नहीं है। वो ब्याह करना है उसका, ना करना है, वो हम देखांगे। ठीक है, इससे फालतू ना बोलिए। ताऊ, मैं तो न्यूए कह रहा था, मखा या भी खुश रहो है अपने, बहुत बढ़िया अपने बालकां में रहो है, सुख शांति ते रहो है, इसकी भी तो जिंदगी है ताऊ। अरे, उसका सुख दुख हमने देखना है, तन्ने नहीं देखना। ठीक। अरे सुन, और ये दो चार दिन, पीसे दे जियो तड़के। ठीक है ताऊ, तड़के पुचा दूंगा पीसे मैं। क्या सोचना है, म्हारी बहू का ब्याह करवाओगा, हम वे फिरां हां। वे कोना छोटे मोटे हम, तो तन्ने सोचदा हो ये गिरे हुए आदमी हैं। म्हारी बहू का ब्याह करांगे हम, म्हारी इज्जत है कोनी कोई। लोगां का अपना घर संभाला नहीं जांदा, दूसरे की इज्जत नीलाम करने फिरे हैं सिलसिले। म्हारे धूप में धोले कोनी हो रहे। ये काल के लंडीरू हमने शिक्षा देना है, हमने ज्ञान सिखावेंगे ही। बाबू, ला पानी पी ले। बाबू, तेरे ते एक बात करनी थी मन्ने। हाँ, तै भी कर ले बेबे, के कहेगी? बाबू, पिंकी के बारे में कहूँ थी। यो घोड़े आला सारा हांड गया। वाए बात कहंदी होगी, जोन सी वो मिंटू कहवै था, हैं, पिंकी के ब्याह के बारे में। थारा हो के रहा है सबके? थमने अच्छी कोन लागदी या घर में? बाबू, फिर इसमें गलत के है? अरे, या बात मैं तब मिंटू ने कोनी कही, ये तो घणे दिन तक मेरे मन में थी। जै यो मिंटू ने नहीं कही, तो आज तन्ने मेरे ते क्यूकर कह दी? आज ए उसने कही मेरे ते खेत में जाके। बाबू, मिंटू आगे तो मन्ने बात छेड़ी थी, और वो पराया थोड़ी है, है तो अपना कुणबे का। अपने पराए का थमने के बेरा? वे अपने होए, जो से आप हमारी इज्जत बिरान करना चाहें कि अपनी बहू का ब्याह कर दो। बाबू, वे इज्जत कोनी बिरान करना चाहते, वे भी इसका कानी देखे हैं, लेकिन बाबू, तू इस घर का बड़ा है, तन्ने कोनी दिखदी। दो उंगल की जाई है, एकली कुकर जिंदगी काट लेगी। तेरा बेटा है इसका लोवा है। बाबू, मान ले, तेरा बेटा मर गया। अरे इब इसे एकली की इसकी जिंदगी ना खराब करे, पहाड़ बरगी जिंदगी पड़ी है, कुकर काटेगी बाबू। अरे या तो बात बाबू, मेरा कहना था पहला तेरा दिमाग में आनी चाहिए। एक तो दुख इस बात का कि मेरा बेटा कोनी, दूसरी बात या विधवा है, इसका ब्याह क्यूकर करेंगे? क्या था बाबू, विधवा का के दोबारा ब्याह नहीं होंदा? उसका के जिंदगी जीने ने जी कोनी करदा के? सैड़ का थोड़े मारनी है वा। और सुन बाबू, उसकी मर्जी कोनी थी विधवा होना, वा भी न्यू सोचा है लुगाइयां की तरह सिंगर डोर के मैं भी गाला में चालूं। या तो भगवान की मर्जी थी बाबू, जो उसने कर दी, लेकिन इब आपां तो अपनी मर्जी चला सकां हां। सारे काम में मर्जी अपनी ए चालेगी, लेकिन इस काम में मेरी मर्जी चालेगी। चाहे तैं हो चाहे मिंटू हो, जो अपना होगा तो अपने आप की बात करेगा, जो उसकी बात करेगा कि भाई इसका बहू का ब्याह कर दो, तो वो पराया है मेरे वास्ते। या बहू इस घर तै बाहर नहीं जाओगी। सुन बाबू, तेरी बातां तै तो इसा लागे है कि तेरा मन में खोट है। जब तो इसने तो अपनी जिंदगी जीण कोनी दिंदा। कैद रखणा चाहवै के तू इसनै? बस मन्नै बता दिया, या इस घर में रहेगी, चाहे या कैद में रहो, चाहे आजाद रहो। चलो अपना काम करो, ज्यादा सिर पे ना फैले करो। ठीक है बाबू, तू इस घर का बड़ा है, करणी चाहिए तन्नै स्याणी बात, पर तू नहीं करदा नी, मैं माफ कर दिया। ठीक है, जा। सुन, मन्नै कई बार देख्या है आंदे जांदे, कड़ी आसपास ए रह्या करे के तू? तन्नै के मतलब है इस बात का? मतलब तो मतलबी लोगां नै होया करे। कई बार मन्नै आड़ै को आंदे जांदे देखी है, सोच्या एक बारी बात कर ल्यूं। तू मेरा के लाग्गै है? के बतलाणा लाग रह्या तेरे गेल्यां? तेरे घर क्यां नै इतना भी नी सिखाया अक किसी राह चालदी लुगाई नै अर छोरी नै छेड़्या नी करदे? मन्नै तो कोई ऐसी बुरी बात भी नी कही जिसतै तेरा जी दुखै। देख, सीधी ही बात है, कोई किसे के मन नै भावै, उसे तै तो बात करणा चाहवै। तू जाणै है मन्नै, मैं कौण हूँ? एक्शन। फिर मैं वो ही तो जाणना चाहूँ हूँ। एक्शन। फिर मैं बताणा ही कोनी चाहती। आए बेबे, बाजार में नहीं जा रही थी? हाँ। लोगां का जमा जान गेड़ा हो रहा है। इसा के हो गया? ये हुआ था कि एक छोरा खड़ा था राह में, अर नू बोला, "मन्नै तेरे गेल्यां बात करनी है।" बात करनी है? हाँ। किमे तो कह्या होगा? कहवै था के, कहण तै पहलां मन्नै सुणा दी उसतै दो चार। ठीक करया सुणा दी। अर तन्नै नी बेरा, ये राह चालदे मजनू हो हैं। इनकै शर्म लिहाज तो किमे होंदी कोनी। और ये बाहण बेटियां की इज्जत सो समझदे कोनी। ठा कै नै मुंह फोड़ कै कुछ भी कह बैठे हैं। मेरा तो इसा दिमाग खराब होया बेबे, मैं तो कुछ भी नहीं लेके आई। ए, तेरे तै त्यां ए तो कहूँ थी, जे तू नुए जिंदगी जीवेगी नी, लोग तेरे पे गिद्ध की तरियां नुए नजर राखें। जे तू ब्याह करवा लेगी नी, के बेरा किसे की हिम्मत होगी तेरे कानी देखण की। बेबे, तू कहवै तो है, यो सब इतना आसान कोनी। फिर इतना मुश्किल भी कोनी। तू मन्नै नू बता दे, जे तू ब्याह करवा लेगी, तो अपणा घर में बसेगी, ब्याही थ्याही नै तन्नै कोई कोनी टोकैगा। तू नू देख, आज तो तेरा राह रुक्या है, तड़कै नै तेरा हाथ भी पकड़ैगा। पकड़ै तो होगा बेबे, नू बता दे, फिर उस पकड़निये का मुंह भी तो पिट सकै है। मुंह छोड़ तू, मेरी मान ले, ब्याह करवा ले तू, अब कोई तेरे कानी आँख ठा कै भी नहीं देखेगा। बेबे, चल ठीक है, तेरी जिद करके मैं हाँ भी भर दूँ। जिसा तू सोच रही है ना, के बेरा उसा मिले ना भी मिले, के बेरा मेरी जिंदगी उसतै बदतर बन जावे। जे तू हाँ भरेगी नी, तो इसा मिल भी जाएगा, जिसा मैं चाहूँ अर तू चाहवै है। अर सुन, तू बाबू आगै जिक्रा ना छेड़िए, क्यों मन्नै एक बार जिक्रा छेड़ के देख्या था, बाबू नू खाण ना आया था। बेबे, बाबू आगै मैं जिक्रा करदी अच्छी लागूंगी? मुंह भी कोनी पाटै बाबू आगै मेरा। कोई बात नहीं, तू ना पाड़िए। मैं एक बार छेड़ लिया, दोबारा और फिर बाबू आगै कोशिश करूंगी, मनाऊंगी मैं बाबू नै। फिर तन्नै नू नरक भरी जिंदगी जीण कोनी देती। बेबे, मन्नै डर लागै है। किस बात का? जब तेरी बेटी बेबे रही, तो डरण की के जरूरत है तन्नै? यो ही तो डर है बेबे, अक तू मन्नै समझै है। अगर कोई तन्नै टोह दिया, के बेरा वो मन्नै समझेगा कि ना समझे, के बेरा किसा घर बार मिलेगा मन्नै। माड़ी नहीं सोचे कदे, सारी अच्छी सोचे करे। अर सुथरा घर बार मिलेगा, अर तू नू कर, जाके अपना काम कर ले। ठीक है। और मेरे पे छोड़ दे तू। तेरे बालक। मैं तो तेरे बालक।